हेलो। हाँ हेलो। नमो बुद्धाय जय भीमे भंजीव के मम्मी। नमो बुद्धाय जय भीम जी। हम भंजीव के पापा बोलत तानी दुबई से। हाँ कहीं सब ठीक ठाक बानू? सब कुछ तो ठीक है बाजी। देखा गुरु रविदास जी के जयंती आ गईल और बड़ा अफसोस बा कि हम दुबई में आके फंस गईल बानी। बाकी हम चाहतानी कि हमारी अनुपस्थिति में तू हमारे को काम कर द। बोली काहे ना करब। हाँ तो ध्यान से सुनो का तोहके करे के बा। सुनाई। सब सजायली हो, गुरुजी के फूलवा चढ़ायली हो। ए सुनो तारू, और घरवा दुआर सब सजायली हो, गुरुजी के फूलवा चढ़ायली हो। गुरुओं के गुरु हमें बाबा रविदास, हमारा पर सैया जी करे विश्वास, तैयार रहब सुबह से। बस कमी बाटे सुनेला तोहार पिया जी हमार, तू आ जाइता दुबई से। बस कमी बाटे सुनेला तोहार पिया जी हमार, तू आ जाइता दुबई से। मंदिर पे झाड़ू लगा दी हो, लगवा दी हो, खूब साफ सफाई करवा दी हो, करवा दी हो। मंदिर पे झाड़ू लगा दी हो, लगवा दी हो, खूब साफ सफाई करवा दी हो, करवा दी हो। गाँव घर के लइका सब करी है इंतजाम, मिले बाट सब लोग कर दी है काम, हम कह देब सब ही से। बस कमी बाट सुनेला तोहार पिया जी हमार, तू आ जाइता दुबई से। बस कमी बाट सुनेला तोहार पिया जी हमार, तू आ जाइता दुबई से। एकहू फ्लाइट ना चलता, नहीं चलता, यही से छुट्टी ना मिलता, नहीं मिलता। एकहू फ्लाइट ना चलता, नहीं चलता, यही से छुट्टी ना मिलता, नहीं मिलता। कैसन बाटे जी वहाँ के सरकार, एह बात पर नइखे करत विचार, घबराहट होता कबही से। बस कमी बाटे सुनेला तोहार पिया जी हमार, तू आ जाइता दुबई से। बस कमी बाटे सुनेला तोहार पिया जी हमार, तू आ जाइता दुबई से। ओ तेरी की ई का हो गया, रुको फिर से लगाते हैं। हाँ जी बोली। अजी फोनवा काहे कट गया है? अरे वो नेटवर्क प्रॉब्लम रहल है ना। अच्छा, ये बड़ा परेशान कर दिए हैं नेटवर्क वाले। आगे सुना और का करे के बा? बोली। सझिया के डीजे मंगा दी हो, मंगवा दी हो,
बस कमी बाटे सुनेला तोहार पिया जी हमार तू आ जाता दुबई से बस कमी बाटे सुनेला तोहार पिया जी हमार तू आ जाता दुबई से बस कमी बाटे सुनेला तोहार पिया जी हमार तू आ जाता दुबई से। ठीक बा ये भंजीव के मम्मी, अब रखतानी। बड़ा तोहरी पे गर्व बा हो कि अम्बेडकरवादी विचारधारा के मेहरारू मिलल बा हमके।